तो बच्चों आज हम आखिरी तक आ चुके हैं हमारे चैप्टर के। ये थोड़ा कल हमने इस चैप्टर का सेकंड पार्ट किया था, आज हम इसका लास्ट यानी थर्ड पार्ट करेंगे। तो आप लोग अच्छी तरीके से देखिए। और पिछले दिन के फर्स्ट पार्ट और सेकंड पार्ट के जो वीडियोस मैंने आप लोगों को दिए थे, उनमें से अगर कोई भी प्रॉब्लम है, कोई भी प्रॉब्लम आप लोगों को अराइज़ हुआ है तो मुझे आप लोग पूछ सकते हैं, ठीक है, उसमें कोई प्रॉब्लम नहीं है। चलो हम देखते हैं आज का जो थर्ड पार्ट हो रहा है हमारा इस चैप्टर का, देख लेते हैं। हमने देखा था लास्ट क्लास में कि वीर प्रताप सिंह ने उस बुढ़े के साथ जाके उस गठरी को उसके घर तक पहुंचा दिया था। इसके बाद क्या होता है, चलो। ये सुनते ही बूढ़ा राजा को चरण में गिर पड़ा और उनसे क्षमा मांगने लगा। এটা শোনার পরই যে উনি বড় রাজা वीर प्रताप सिंह, শোনার পরই সে তিনি রাজার চরণে মানে ক্ষমা চাইলেন এবং তার পায়ে পড়লেন। उसकी आंखों में कृतज्ञता के आंसू भर गए। তার চোখে প্রচণ্ড কৃতজ্ঞতা অর্থাৎ ধন্যবাদ দন্ত যে ব্যাপারটা ছিল, যেটা উপকার পেয়ে মানুষ যে কৃতজ্ঞতা দেখায়, তাকে মনে রাখে, ধন্যবাদ জানায়, সেটার একটা চোখের জল তার চোখে চলে এসেছিল। রাজা ने उन्हें उठाकर गले लगाया और कहा, রাজা তাকে নিজের হাত দিয়ে তুললেন এবং বললেন, राजा केवल राज्य करने या प्रजा पर शासन करने के लिए ही नहीं होता। রাজা শুধুমাত্র রাজ্য শাসন বা প্রজাদের শাসন করার জন্যই বা সেটাই তার শুধু কাজ নয়। वो तो प्रजा के लिए पिता समान होते हैं, इसलिए उनके सुख दुख में उनकी सहायता करना तथा उनकी देखभाल करना उसका प्रथम कर्तव्य होता है। অর্থাৎ রাজার কাজ হচ্ছে কোনো রাজ্যের পিতা মতো, তাই সেই রাজ্যের সুখ দুঃখ ভালো মন্দ সমস্ত কিছুটাকে দেখাশোনা করা। राजा की इस मृदु वचनों के सुनकर बूढ़े की आंख भर गई। রাজার এই কথা শোনার পর কিন্তু সেই বয়স্ক ব্যক্তির বা সেই বুড়ো মানুষটির চোখ কিন্তু জলে ভরে এলো। उसने राजा को कोटि कोटि धन्यवाद दिया। তিনি রাজাকে অনেক কোটি কোটি বা প্রচুর অজস্র ধন্যবাদ জ্ঞাপন করলেন। सच है, व्यक्ति अपने कर्मों से बड़ा होता है ना कि पद से। এই লাইনটা কিন্তু তোমরা অবশ্যই মনে রাখবে। এই লাইনটা কিন্তু গল্পের মোরাল অফ দ্য স্টোরি, ঠিক আছে। আমার কোশ্চেন হতেই পারে যে প্রথম মানে আমাদের যে গল্পটা আছে, প্রথম কর্তব্য কাহিনী पढ़ के आपने क्या सीखा है, कहानी के अंत में आपने क्या सीखा, এরকম কোশ্চেন কিন্তু আসতে পারে। তখন কিন্তু এই লাইনটা হুবহু লিখতে হবে, व्यक्ति अपने कर्मों से बड़ा होता है ही नहीं, अपने बड़ा होता है अपने ना कि अपने पद से। তো এটা কিন্তু একটা ইম্পর্টেন্ট, মাথায় রেখো কিন্তু, আমি কিন্তু ইম্পর্টেন্ট, ভেরি ভেরি ইম্পর্টেন্ট একটা লাইন। সো এটা কিন্তু ভালো করে দেখো। তো আমরা মোটামুটি পুরো গল্পটাই পড়ে ফেললাম। শব্দার্থ কি আছে, পালনহারা পালনওয়ালা, কৃতজ্ঞতা আভার মানে ধন্যবাদ জানানো, মৃদু মানে কোমল নরমভাবে, কোটি কোটি মানে হচ্ছে অজস্র অনেক। তো এই চ্যাপ্টারটা মোটামুটি আমাদের কভার হলো। আমরা 3টে পার্টে পুরো চ্যাপ্টারটাকে কিন্তু কভার আপ করলাম। তো এইখান থেকে কোনো কোয়ারিজ থাকলে তোমরা, আমি আবারও বলছি, তোমরা কিন্তু আমায় জিজ্ঞেস করো, শব্দার্থ বা কিছু, যে কোনো কিছু। তো আজকে যেটা পড়ালাম এখানে ইম্পর্টেন্ট কিছু শব্দার্থ আমরা পেলাম কিনা চলো দেখি। শুনতে কথা মানে শোনা, ঠিক আছে। চরণ মানে হচ্ছে পা, আচ্ছা। ক্ষমা মানে হচ্ছে ক্ষমা, কৃতজ্ঞতা মানে এখানে অলরেডি বলা আছে আভার করা। এছাড়া তোমাদের কাছে ইম্পর্টেন্ট শাসন মানে জানো, শাসন। এছাড়া দেখভাল মানে হচ্ছে দেখাশোনা। আচ্ছা, মৃদু মানে লেখা আছে কোমল। আর মোটামুটি সবটাই সোজা আছে। তো এই হয়ে গেল আমার থার্ড পার্টে পুরো সিলেবাসটা, মানে সরি চ্যাপ্টারটা কমপ্লিট হলো। এবার আমরা একটু চ্যাপ্টারটার এক্সারসাইজের দিকে যাব। আমরা জাস্ট একটু ভার্বালি আলোচনা করবো এক্সারসাইজটা, দেখা যাক কী আছে। वीर प्रताप सिंह कौन थे? प्रथम प्रश्नটা আমরা দেখতে পাচ্ছি, वीर प्रताप सिंह कौन थे? वीर प्रताप सिंह थे उत्तर भारत के एक राज्य के राजा। अकाल पड़ने के कारण प्रजा की कैसी दशा हुई? अकाल पड़ने के कारण प्रजा लोगों की खाने की दुविधा आ गई। আমরা এখানেই দেখতে পেয়েছিলাম, पानी के एक बूंद को क्या बादलों में राज्य में फसल ना उगी, अन्न के दाने दाने के लिए लोग तरस गए थे। আমরা গল্প দিকে উত্তরটা কিন্তু খুঁজে পেলাম। তো এইভাবে কিন্তু তোমাদের চেষ্টা করতে হবে গল্প দিকে उत्तर खोजा। राज्य ने स्वयं अन्न वितरण की निगरानी करने की निश्चयता क्यों की? क्योंकि
राजा ने, क्योंकि गांव में कोई फसल नहीं उगी थी, गांव की दशा बहुत बुरी हो गई थी, इसलिए राजा ने राज्य की अन्न भंडार को खोलने की निश्चयता की थी। एक राजा का क्या कर्तव्य है? एक राजा का कर्तव्य है राज्य को एक पिता की तरह उसको देखभाल करना। अच्छा, मैं लास्ट लाइन जरा पहला मुझे, केवल राजा का केवल राज्य करने, प्रजा पर शासन करना ही नहीं होता, वो तो प्रजा के लिए पिता समान होता है। सुख दुख में सहायता करने के लिए करना उसके कर्तव्य में पड़ता है। পেয়ে গেলাম। এবার এগুলো মোটামুটি ছোট কোশ্চেনের মধ্যেই থাকবে। वीर प्रताप सिंह क्यों विख्यात थे? वीर प्रताप सिंह अपने स्वभाव और नम्रता के लिए विख्यात थे। राजभर में हाहाकार किस कारण मचा हुआ था? राजभर में हाहाकार मचा हुआ था क्योंकि उस समय एक बारिश की एक बूंद तक नहीं थी, खाने के लाले पड़ गए थे, फसल नहीं उगी थी, इसके कारण राज्य में हाहाकार मच गया था। राजा ने अपने मंत्रियों को क्या आदेश दिया था? राजा ने अपने मंत्रियों को अन्य भंडार खोलने का आदेश दे दिया था। राजा ने बूढ़े आदमी की मदद किस प्रकार की? राजा ने एक साधारण वस्त्र पहन के बूढ़े आदमी की गठरी लेके उसके घर तक पहुंचा दिया था। ये मोटा मोटा क्वेश्चन आंसर 5 दिया है। देखो, सही उत्तर पर सही का चिन्ह लगाओ, अर्थात मल्टीपल चॉइस। वीर प्रताप सिंह के कौन सा गुण सबको अपनी ओर आकर्षित करता था? पराक्रम, कर्तव्यनिष्ठा, विनम्रता, परिश्रम। আমরা সবাই জানি आंसर किंतु विनम्रता। सेकंड क्वेश्चन, राजा वीर प्रताप सिंह की पत्नी का नाम क्या था? रानी कर्णावती, रानी प्रियंवदा, रानी अहल्याबाई या रानी रूपवती? सबाई जानी रानी रूपवती। थर्ड क्वेश्चन देखो, राजा ने अपनी राजसी वस्त्र क्यों उतारे? स्नान करने के लिए, बूढ़े व्यक्ति की मदद करने के लिए, शिकार पर जाने के लिए या फिर आराम करने के लिए? सबाई जानी आंसर बूढ़े व्यक्ति की मदद करने के लिए। लास्ट क्वेश्चन, वीर प्रताप सिंह के अनुसार प्रजा के लिए राजा किसके समान होता है? ईश्वर के, पिता के, पड़ोसी के या फिर मित्र के? वी नो द आंसर पिता के। तो এই গেল মোটামুটি কোয়েশ্চেন आंसर, ঠিক আছে। তো এই কটা মোটামুটি কোয়েশ্চেন आंसर আমি ভার্বালি পড়লাম এবং এরপরে কিন্তু আমি কোয়েশ্চেন आंसरগুলো বলেছি বারবার, সব ক্লাসে বলেছি তোমাদের সিলেবাস কমপ্লিট করার পরে সিলেবাস ধরে কোয়েশ্চেন आंसরের কিছু নোটস আমি কিন্তু পিডিএফ ফরম্যাটে তোমাদের গ্রুপে প্রোভাইড করে দেবো, চ্যাপ্টার ভাগ করে। ওকে, তো তোমরা এবার গল্পটা একটু নিজেরা পড়ো, পুরো চ্যাপ্টারটাই তোমরা দেখতে পারো। কোনো জায়গায় কোনো রকম কিছু আটকালে, কোয়েশ্চেন হোক, শব্দার্থ হোক, বিপরীত শব্দ হোক, এনি টাইপস অফ কোয়েশ্চেন তোমাদের যদি প্রবলেম অ্যারাইজ করে তোমরা কিন্তু আমাকে জিজ্ঞেস করো, ঠিক আছে।